देखा गाइस एबे हमें हमर मामू पिला संग बुलवार आइलो छु दे अंगर बाटे जोन बाटे देखले मिसा बाले गछ मनाका देखि पारतेसा जति डिसलाइनी सेटा सबु बाले हमर मनाका आजिकाली पूरा बाले सीजन का दिन बेला आइले एरिया लक करे नरक देखि पारतेसा हमें बटे बढ़िया जगह मनाते जे संध्या टाइम रे ठीक है बुलवार गल तो हमारे वीडियो के लाइक करा हां अरे थोड़े मन के निकाल लाइन देखा अरे बहुत मन बुआ तो ऐसे तो बहुत अच्छा मेरा मन बुआ तो सब बुआ